सुर में गाना सीखिए पाधानीसा ऐप के साथ। AI powered personal music teacher from Saregama. पेमल री इत्ती बात सुण भुजाई सात सहेलियों ने साथे ले बाग में आय पिणघट मांडियो। और तेजाजी ने नितनेम करते ने यूं केवण लागी। कुण हो थे? जाट हूँ सा। जाट हो तो बाग में घोड़ी ढालते शर्म कोनी आई? पहला ए तो बताओ, किसो गांव, कांई नाम, कुण के घरां थे पावणा आया हो? सा, नाम तो म्हारो तेजो है, जात म्हारी धोळिया है, गांव म्हारो खरनालियो है। मैं रायमल जी मूता रे सिगर पावणो आयो हूँ। ए माँ, ए तो नणदोई जी आया है। हमें। तेजाजी री बात सुण सब शर्मा मर गई, झीणा झीणा सालूड़े रा घूंघटा खेंचण लागी। आवे कांई, आई गया। कुण? पहली मीठो मुंडो करां, पछे बताऊं। एड़ी कांई बात है, ओ ले गुड़ को डलो, कर ले मुंडो मीठो। नणदोई सा आज बागां में उतरिया है। क्यों म्हासूं झूठी मस्करी करे है? परण्यो तो माले नागण देश में। चल म्हारे साथ पणघट माथे, बता दूं थारे सामने। पेमल और भाभी दोई हरखित होय और सीधी घरे आई है। नवा कपड़ा पैर, नखशिख सिणगार कर, बेवड़लों रो भार ले, पाणी रे बहाने पति ने निरखणे वास्ते चाली। साथे सात सहेलियों और हो गई और उठीने तेजोजी भी लीलण घोड़ी माथे चढ़ियोड़ा ठुम ठुम घोड़ी ने पग भरावता हुआ पंदेरा हाट बाट बाजार निरखता आवता हा। ओढ़ण चंगो चीर बरसां 20 ने 21 जी, ओढ़ण चंगो चीर बरसां 20 ने 21 जी, काली कांठल री पैरी कांचली। ओ बेवड़लों रो भार माथे ओढ़ण चंगो चीर जी, बेवड़लों रो भार माथे ओढ़ण चंगो चीर जी। पग सूं ठुकरावे गज बण गागरो, और पग सूं ठुकरावे गज बण गागरो। और हाथों ताई चुड़लो सोवे, हाथों में हथफूल जी, बांहां ताई चुड़लो सोवे, हाथों में हथफूल जी। पतलोड़े पुणछों में कांकण डोरेड़ा, पतलोड़े पुणछों में कांकण डोरेड़ा। तेजाजी सूं एड़ी बातां सुण पेमल लाजां मर गई। हरखती उमावती सहेलियों रो साथ छोड़ और सीधी आपरे घरे आई और तेजोजी महाराज भी घोड़ी माथे चढ़ियोड़ा ज्यों ही सासरे री पोल में बड़िया तो दुआरी करती सासू यूं बोली। नाक खादा, थारे कूधन ने पाछो घेर म्हारा चूंगतोड़ा बाछड़ा ने चमकाया। तेजाजी ने बड़ी रीस आई। घोड़ी री लगाम पाछी खेंच और केवण लागा, आई ज्यूं ई पाछी घिर जाए लीलण म्हारी, नुगरां री धरती में बासो नहीं करां। पति ने जावतो देख पेमल री आंखियों में आंसूड़ा आया। रोवती बिलखती माँ ने यूं केवण लागी। माँ, तू गजब कियो। आयोड़ो साजन ने दियो ओळबो। याने मना ले माँ, नहीं तो मैं यारे लारे जाती रूंली। पेमल, तू ईज मना। रुक जाओ साजन, रुक जाओ नाथ, आछो कोनी लागे। पेमल रे केवण सूं सूरबीर रुक गयो, पर बिना मन रा पावणा घी घालूं के तेल। तेजाजी री कोई साळ संभाळ नी ली। रात रा मेड़ी में 12 बजियां पेमल वां सूं मिलणे गई। दो बात भी पति पत्नी नी कर पाया था के गुजरी रोवती आई। हाय राम, मैं लुट गई, मैं मर गई। कौन है आ आधी रात रा रोवे है? मैं हूँ लाछा गुजरी। क्यों रोवे है? म्हारी गाय ने मेणा चोर ले गया। तो मैं कांई करूं? म्हारी गायां री बाड़ थे चोड़ला। मैं क्यों चढ़ूंला? थारे गांव रो ठाकुर चढ़ेला। तो ढाल तलवार फेंक दे और चूड़ियां पैर लो। चुप रे गुजरी, माँ मरुधरा वीरों री जननी है, इण माथे कोई न कोई वीर होया करे है। मैं थारी गायों री बार चढ़ूंला और थारी गायों ने लाऊंला। इत्तो कह तेजोजी लीलण घोड़ी माथे जीण करी और बार चढ़णी तैयारी करी। पेमल रोवती आय तेजाजी रा पग पकड़ और यूं केवण लागी। ठहरो नाथ, मने एकली छोड़ मत जाओ, मैं भी थारे साथे हालूंला। पेमल, पेमल, इतनी अधीर मत हो, अधीर मत हो, मैं पाछो बेगो ज आऊंला। इतो केवण ने बाद वीर तेजा री घोड़ी चाली और उणने टप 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 री आवाज पेमल रे काळजे में मंडण लागी और टप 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 आंख्यों आंसूड़ा पड़ण लागा। पति जावतो दीखणो बंद हुओ। बिचारी मन मार जाय आपरे मेड़ी में बैठ गई और तेजाजी ने गांव सुरसरे री कांकड़ खने जावते दिन उग्यो। भयंकर आग लागोड़ी थी। आग में काले नाग ने बळतो देख भाले री अणी सूं फटकारे सूं बारे निकाळ नाग ने फेंक दियो और नाग रस्तो रोक और केवण लागो, रुक जा तेजा, रुक जा। म्हारी गत मिलती देही रे दाग लगायो। सुण सांवत सूरा, हाथ कांई थारे आयो। थारी बची रे लखीणी जान, करे क्यूं छाला, करे क्यूं छाला। गुण करे तोरे औगण मान्य बासंग काला। गुण करे तोरे औगण मान्य बासंग काला। म्हारे लागी रे बदन में झाल कही नहीं जाई। तू कियो गजब अन्याय के जान बचाई। नागराज तेजाजी ने केवण लागो, थू मने क्यों बचा लियो? थू म्हारे सूं बदलो बांध लियो है, मैं थने डसूंला। तेजोजी केवण लागा, नागराज, अगर बदलो हीज बांधियो है तो गुजरी री गायां घेर मने पाछो आवण दे और थू मने डस लीजे। बचन रो बंधियोड़ो पाछो आऊंला, थारी अमर आशीष दे दे। नागराज अमर आशीष देने कह्यो, जा, झगड़े में थारी जीत है। और तेजोजी घोड़ी माथे चढ़ दौड़ता भागता पुष्कर राज री घाटियों में जावते ही मैणों चोरटों ने ललकारिया, तलवारों रंग झड़ लागो, तीर चलण लागा, खटाखट माथा कट पड़ण लागा। मैणा चिल्लावे है, रोवे है, भागे है। थोड़ी ही देर में वीर तेजोजी पूर्ण विजय प्राप्त कर ली और एक खोड़िए मैणे ने पकड़ियो। मैणो कह रे, तेजा मार मत, मैं थारो मामो लागू हूँ। तेजोजी कह्यो, कद रो? भाई, पुष्कर की पैड़िया में थारी माँ राम प्यारी ने चूंदड़ी उढ़ाई जद को, आधी गाय दे जा, आधी ले जा, थारा मामा रो मान राख ले। तेजोजी कह्यो, मामा, मैं काची माटी रो बणियोड़ो कोनी हूँ, मैं कोई तरह री सौदेबाजी करने तैयार नहीं हूँ। गायों सारी ला, नहीं तो दूसरी टांग भांग दूंला। मैणो भाग गयो, पर जावतो जावतो एक टोगड़ियो ले गयो। तेजोजी महाराज आय गुजरी ने केवण लागा, अरे गिण गिण ने तू गायां संभाल लाछा गुजर ए, गिण गिण ने तू गायां संभाल लाछा गुजर ए, रामती गायों में घालो बाछड़ा, रामती गायों में घालो बाछड़ा। गुजरी आय गायां देख तेजाजी ने केवण लागी, जीजाजी अधूरो काम करियो है, गायां तो म्हारी सगळी आगी, पर लारे काणियो केरड़ो। तेजाजी केवण लागा, कियो हळोती है हळ जोतती। अरे वाह जीजाजी, का तो करती सूरज जी रो सांड और का करती शिव जी रो नांदियो। सूरवीर ने रीस आई, भळे पाछा घोड़ी माथे चढ़िया, ताल छापर रे मैदान में जावती तलवारों रंग झड़ लागो और मैणा 150 मारिया, पर केसरियो जामो लोहू लुहान हो गयो। फिर भी टोगड़िए ने छुड़ा लाय, लाछा गुजरी ने केवण लागा, ए ले थारो टोगड़ो संभाल लाछा गुजर ए, ए ले थारो टोगड़ो संभाल लाछा गुजर ए, सारा रो टिकायत मैं तो लावियो, सारा रो टिकायत मैं तो लावियो। गुजरी केवण लागी, पेमल ताई भलाई पधारिया जीजा म्हारा ओ, गायां बिन बिलखी में रहती गुजरी। तेजोजी कह्यो, थारो बदलो पूरो हो गयो, अब उण नाग रो बदलो चुकावणो है। नाग रो बदलो जीजा? हाँ, नाग रो बदलो। गुजरी केवण लागी, मत जाओ, मत जाओ, पेमल थारी बाट जोवे है। तेजोजी कह्यो, अब वा बाट जोवती ही रहेला। नागण, जगा थारे पति ने, मैं तेजो आ गयो हूँ। नागण बोली, भाई रे, पाछो जा परो। इत्ते में नाग जाग गयो और केवण लागो, तेजा धन्य थने, धन थारे मात पिता ने, मैं म्हारो बैर भर पायो, जा, पाछो जा परो। इण पर तेजोजी कह्यो, मैं पाछो नी जाऊंला, मैं म्हारा बचन पूरा किया है, थे थारा बचन पूरा करो। इण माथे नाग केवण लागो, कठे थारे डंक भरूं मैं कंवर तेजा रे, कठे तो घालूं मैं म्हारो बैठणो। जीबड़ल्या तो डंक भरो नी बासंग राजा ओ, लीलण के खाने पे घालो बैठणो। इण माथे नाग केवण लागो, तेजा, थारे जगे जगे लोई टपके है, कंवारी जगा बिना काळो नहीं डसिया करे है। तेजाजी कह्यो, नागराज, म्हारी हाथ री हथेलियां और जीभ कंवारी है, जठे कोई खून रो दाग नहीं है। ले मने डस ले। नाग केवण लागो, धन्य है तेजा थने, धन थारी उण धरती ने जठे जन्म, धन्य है वो माँ जिण थने दूध पायो, बैरी और जैरी रो आदर थू कियो। आ म्हारी अमर आशीष है के तू थारे कुल रो कुल देवता होवेला, केड़ो ही पवन लागोड़ो होवेला, थारे नांव री तांती बांधते ही जहर उतर जावेला और वो मरेला कोनी। कलयुग में तू पूजीला और थारी पूजा होवेला। इतो केवण रे बाद तेजाजी कह्यो, नागराज, लो जमीन में भालो गाडूं हूँ, भाले सूं लपटीज ऊपर चढ़ने आओ और मैं जीभ निकालूं हूँ, थे मने जीभ रे माथे डस लो। रोवती लीलण ने तेजोजी केवण लागा, लीलण, रो मत, तू म्हारो बहुत साथ दियो है, आखिरी काम एक और कर दीजे, गांव जाय म्हारी माँ ने कह दीजे कि मैं थोड़ी देर रो ज मेहमान हूँ, म्हारी बहन राजल जिकी राखड़ी लियोड़ी बाट देखती वेला, उणने कह दीजे, बाई, बाई, थारा म्हारा बस इत्ता हीज लेखा। इतो केवण रे बाद एक रहबारी ने तेजोजी कह्यो, भाई थारो नांव कांई है? उण कह्यो, आसू। चोखो भाई, अबखी बेळा में काम आवे, वो ईज घर रो है। आज मैं पीढ़ियों रो बैर चुकाऊं हूँ, म्हारे मरिया बाद म्हारो साफो ले जाय पेमल ने दे दीजे और कह दीजे कि मैं थोड़ी देर रो पावणा हूँ, म्हारी कही सुणी माफ करजे पेमल, हथले में पाप लागणो जिको लाग गयो, तू पवित्र है। नागराज, देरी मत कर, मैं जीभ निकालूं हूँ, ले तू मने डस ले। नाग पूरे जोश रे साथे फुंकारा मारतो वो आयो और जीभ रे माथे डस लियो। और पेमल आपरी मेड़ी में खड़ी थी, एकदम हृदय में धक्को लागो। हाथों रो चूड़ो तड़ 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 कर टुकड़ा होय पड़ गयो। आंख्यों रो काजळ बेवण लागो, माथे रो सिंदूर पूंछीज गयो। पेमल बोली, हे राम, म्हारो चूड़ो क्यों टूट गयो? हैं, अब तो सिंदूर भी बेवण लाग गयो। है तो खोटा सुगण है। इतने में एक आवाज आई, पेमल, ए बाई पेमल। कुण है? मैं हूँ आसू रबारी, थारे पति रो मामत मोळियो लायो हूँ। ओ तो म्हारा पति रो साफो है। तू कीकर लायो रे भाई? वे नहीं आए? अब वे कदी नहीं आवेला, कदी नहीं आवेला। थारो सूरज डूब गयो। हाय राम। रो मत बेटी, रो मत। मर गयो तो मर जावण दे। माँ! कई धन खोयो थारो, कई धरा दाबी थारी, कई तो भर दीनो म्हारो मायरो। काई दोवड़ दायज दीनो, काई झोट्या दीनी माँ, काई तो हकाया म्हाने तोड़िया। माँ, थने म्हारो श्राप लागेला। तू बन री रोजड़ी होयोड़ी फिरेला। नहीं बेटी, नहीं, मने माफ कर दे। दे दे म्हाने सत रो नारेळ, सती हो जासूं। म्हारे तो सायब सूं छेटी मैं पड़ूं। सती सत रो नारेळ ले गांव सुरसरे री ओर चाली और सामी उन्हें भाभी मिली। बाबूजी री बधजो बेल, बेल सायब म्हारा ओ, भाई ने भोजाया दाड़म दाख जूं। भाभी ने आशीर्वाद दे और सती चाली। गांव रा लोग गुलाल और अबीर उड़ावण लागा। नागरी बम्बी माथे एक टंगिया बाजा बाजण लागा। सती पति रे शरीर ने खोळे में ले मूंडे रे मोय पड़्योड़ी धूल पूंछण लागी और नागराज ने केवण लागी, नाग, बारे आ, क्यों डस लियो थू म्हारे प्रीतम ने? मैं थारे सूं बदलो लूंला। नाग कह्यो, बेटी, मन्ने डसजे मत और ना मन्ने तू श्राप दीजे। थारी माँ श्राप दियो थो कि नाग खादा, उण बचनों ने मने पूरा करना पड़िया, क्योंकि मैं थारे माँ रा कुल देवता हां। पर जा बेटी, सतजुग में तू सती कहवाई, कलजुग में तेजे री लागी जामनी। बस विधाता रा ऐज लेख है। सती चिता चुणाय मांय बैठी और रोवती लीलण ने केवण लागी, लीलण, तू तो घणी चोखी है, सूरवीर रे हमेशा काम आई, मैं तो अभागण कदेई काम नहीं आई। छेलो काम तू म्हारो एक कह दीजे और म्हारी सासू ने पगे लागणो कहीजे और यूं कहीजे। मन में रह पड़गी सुसरे जी री पोळ लीलण म्हारी। सायब जी ले जाता निजरां देखती। सती केवण लागी, म्हारे हथेळेवे रो पाप लागो है, कंवारी होती तो पीपळ पूजती। इतो के चिता छुणाय चिता रे मांय बैठी। गांव रा लोग पूछण लागा, सती माता, थारी पूजा किण प्रकार करोला? सती, भायां रे भादवे री नम्मी रो जागण करजो, दसम ने धोकजो धोळिये री देवळी, थारा मनछाया फळ व्हेला। इतो केवण ने बाद रे मांय अग्नि सूं अरदास करी। अग्नि अपने आप चिता में प्रज्वलित हुई और सती हरि ओम, हरि ओम, हरि ओम करती सती हो गई। सती रो हंसलो जाय पति भेळो मिलियो और अठीने लीलण नाम री घोड़ी दौड़ती बिलखती गांव खरन्याले आई। भाभी घोड़ी ने देखते चिल्लाय पड़ी, रोई बोली, लीलण, लीलण, खाली पीठ कियां आई है? म्हारे देवर ने कठे छोड़ियो? घोड़ी बोली, देवर थारो वीर गति ने प्राप्त हो गयो गांव सुरसरे, पेमल सती हो गई है। और भाभी छाती कूट माथे री लटिया तोड़ रोवती बोली, अरे देवरिया, मैं डसगी थने, मैं मार दियो थने, ना हूँ कड़वा बोल बोलती और ना तू जावतो म्हारा देवर। बाप रोवतो आयो, बेटा, बेटा, तेजा बुढ़ापो बिगाड़ दियो। अरे कमर भांग दी म्हारी। मावड़की रोवती आई, पूत सपूत रे, बन में डेरा दिया क्यों जाने। बाई राजल रोवती आय बोली, बीरा, बीरा, मैं तो जाणियो तू भाभी ने लेन आवेला, पर तू तो खाली हाथों ही नी आयो म्हारा बीर। माँ, माँ, मने सत रो नारेळ दे दे, भाई भुजायां भेळी जा मिलूंला। बैन सत रो नारेळ लियो और गांव खरनेला री तलाव री पाळ माथे चिता चुणाय मांय बैठ सती हो गई। लीलण नाम री घोड़ी उठे ज आपरा प्राण तज दिया। आज उण दोयों री स्मृति बणियोड़ी है। बोलो वीर तेजाजी महाराज की जय। म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा, सती पेमल रा अवतार थाने घणी खमा, थारी आरती उतारां थाने घणी खमा। घणी खमा ओ थाने, घणी खमा ओ थाने, घणी खमा। म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा, म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा। पग पग वारी जाऊं। पगवारी जाऊं लेवूं बलैया, पग पगवारी जाऊं लेवूं बलैया। जल जाए, निबड़ी निबोली मारे अड़ी अड़ी जाए, निबड़ी निबोली मारे अड़ी अड़ी जाए। अजी सुबह सुबह कठीने चाल्या? खेतां के मायने। अजी फेर बोईजी रो? पेमल री इतनी बात सुण भुजाई सात सहेलियों ने साथे ले बाग में आय पिणघट मांडियो। और तेजाजी ने नितनेम करते ने यूं केवण लागी। कुण हो थे? जाट हूँ सा। जाट हो तो बाग में घोड़ी ढालते शर्म कोनी आई? पहला ए तो बताओ, किसो गांव, कांई नाम, कुण के घरां थे पावणा आया हो? सा, नाम तो म्हारो तेजो है, जात म्हारी धोळिया है, गांव म्हारो खरनालियो है। मैं रायमल जी मूता रे सिगर पावणो आयो हूँ। ए माँ, ए तो नणदोई जी आया है। हमें, हमें। तेजाजी री बात सुण सब शरमा मर गई, झीणा झीणा सालूड़े रा घूंघटा खेंचण लागी। आवे कांई, आई गया। कुण? पहली मीठो मुंडो करा, पछे बताऊं। एड़ी कांई बात है, ओ ले गुड़ को डलो, कर ले मुंडो मीठो। नणदोई सा आज बागां में उतरिया है। क्यों म्हासूं झूठी मस्करी करे है? परण्यो तो म्हारे नागण देश में। चल म्हारे साथ पणघट माथे, बता दूं थारे सामने। पेमल और भाभी दोई हरखित होय और सीधी घरे आई है। नवा कपड़ा पैर, नखशिख सिणगार कर, बेवड़लो रो भार ले, पाणी रे बहाने पति ने निरखणे वास्ते चाली। साथे सात सहेलियों और हो गई और उठीने तेजोजी भी लीलण घोड़ी माथे चढ़ियोड़ा ठुम ठुम घोड़ी ने पग भरावता हुआ पंदेरा हाट बाट बाजार निरखता आवता हा। ओढ़ण चंगो चीर बरसां 20 ने 21 जी, ओढ़ण चंगो चीर बरसां 20 ने 21 जी, काली कांठल री पैरी कांचली। ओ बेवड़लो रो भार माथे ओढ़ण चंगो चीर जी, बेवड़लो रो भार माथे ओढ़ण चंगो चीर जी। पग सूं ठुकरावे गज बण गागरो, और पग सूं ठुकरावे गज बण गागरो। और हाथों ताई चुड़लो सोवे, हाथों में हथफूल जी, बांहां ताई चुड़लो सोवे, हाथों में हथफूल जी। पतलोड़े पुणछों में कांकण डोरेड़ा, पतलोड़े पुणछों में कांकण डोरेड़ा। तेजाजी सूं एड़ी बातां सुण पेमल लाजां मर गई। हरखती उमावती सहेलियों रो साथ छोड़ और सीधी आपरे घरे आई और तेजोजी महाराज भी घोड़ी माथे चढ़ियोड़ा ज्यों ही सासरे री पोल में बड़िया तो दुआरी करती सासू यूं बोली। नाक खादा, थारे कूधन ने पाछो घेर म्हारा चुंगतोड़ा बाछड़ा ने चमकाया। तेजाजी ने बड़ी रीस आई, घोड़ी री लगाम पाछी खेंच और केवण लागा, आई ज्यूं ई पाछी घिर जाए लीलण म्हारी, नुगरां री धरती में बासो नहीं करां। पति ने जावतो देख पेमल री आंखियों में आंसूड़ा आया, रोवती बिलखती माँ ने यूं केवण लागी। माँ, तू गजब कियो। आयोड़ो साजन ने दियो ओळबो। याने मना ले माँ, नहीं तो मैं यारे लारे जाती रूंली। पेमल, तू ईज मना। रुक जाओ साजन, रुक जाओ नाथ, आछो कोनी लागे। पेमल रे केवण सूं सूरबीर रुक गयो, पर बिना मन रा पावणा घी घालूं के तेल। तेजाजी री कोई साळ संभाळ नी ली। रात रा मेड़ी में 12 बजियां पेमल वांसूं मिलणे गई। दो बात भी पति पत्नी नी कर पाया था के गुजरी रोवती आई। हाय राम, मैं लुट गई, मैं मर गई। कौन है आ आधी रात रा रोवे है? मैं हूँ लाछा गुजरी। क्यों रोवे है? म्हारी गाय ने मेणा चोर ले गया। तो मैं कांई करूं? म्हारी गायां री बाड़ थे चढ़ोला। मैं क्यों चढ़ूंला? थारे गांव रो ठाकुर चढ़ेला। तो ढाल तलवार फेंक दे और चूड़ियां पैर लो। चुप रे गुजरी, माँ मरुधरा वीरों री जननी है, इण माथे कोई न कोई वीर होया करे है। मैं थारी गायों री बाड़ चढ़ूंला और थारी गायों ने लाऊंला। इत्तो कह तेजोजी लीलण घोड़ी माथे जीण करी और बाड़ चढ़णी तैयारी करी। पेमल रोवती आय तेजाजी रा पग पकड़ और यूं केवण लागी। ठहरो नाथ, मने एकली छोड़ मत जाओ, मैं भी थारे साथे हालूंला। पेमल, पेमल, इतनी अधीर मत हो, अधीर मत हो, मैं पाछो बेगो ज आऊंला। इत्तो केवण ने बाद वीर तेजा री घोड़ी चाली और उणने टप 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 री आवाज पेमल रे काळजे में मंडण लागी और टप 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 आंख्यों ऊं आंसूड़ा पड़ण लागा। पति जावतो दीखणो बंद हुओ। बिचारी मन मार जाय आपरे मेड़ी में बैठ गई और तेजाजी ने गांव सुरसरे री कांकड़ खने जावते दिन उग्यो। भयंकर आग लागोड़ी थी। आग में काळे नाग ने बळतो देख भाले री अणी सूं फटकारे सूं बारे निकाळ नाग ने फेंक दियो और नाग रस्तो रोक और केवण लागो, रुक जा तेजा, रुक जा। म्हारी गत मिलती देही रे दाग लगायो। सुण सांवत सूरा, हाथ कांई थारे आयो। थारी बची रे लखीणी जान, करे क्यूं छाळा, करे क्यूं छाळा। गुण करतो रे औगण मान्या बासंग काळा। गुण करतो रे औगण मान्या बासंग काळा। म्हारे लागी रे बदन में झाळ, कही नहीं जाई। तू कियो गजब अन्याय के जान बचाई। नागराज तेजाजी ने केवण लागो, थू मने क्यूं बचा लियो? थू म्हारे सूं बदलो बांध लियो है, मैं थने डसूंला। तेजोजी केवण लागा, नागराज, अगर बदलो ईज बांधियो है तो गुजरी री गायां घेर मने पाछो आवण दे और थू मने डस लीजे। बचनो बंधियोड़ो पाछो आऊंला, थारी अमर आशीष दे दे। नागराज अमर आशीष देने कह्यो, जा, झगड़े में थारी जीत है। और तेजोजी घोड़ी माथे चढ़ दौड़ता भागता पुष्कर राज री घाटियों में जावते ही मैणों चोरटों ने ललकारिया, तलवारों रंग झड़ लागो, तीर चलण लागा, खटाखट माथा कट पड़ण लागा। मैणा चिल्लावे है, रोवे है, भागे है। थोड़ी ही देर में वीर तेजोजी पूर्ण विजय प्राप्त कर ली और एक खोड़िये मैणे ने पकड़ियो। मैणो कह रे, तेजा मार मत, मैं थारो मामो लागूं हूँ। तेजोजी कह्यो, कद रो? भाई, पुष्कर की पैड़िया में थारी माँ राम प्यारी ने चूंदड़ी उढ़ाई जद को। आधी गाय दे जा, आधी ले जा, थारा मामा रो मान राख ले। तेजोजी कह्यो, मामा, मैं काची माटी रो बणियोड़ो कोनी हूँ, मैं कोई तरह री सौदेबाजी करने तैयार नहीं हूँ। गायों सारी ला, नहीं तो दूसरी टांग भांग दूंला। मैणो भाग गयो, पर जावतो जावतो एक टोगड़ियो ले गयो। तेजोजी महाराज आय गुजरी ने केवण लागा, अरे गिण गिण ने तू गायां संभाळ लाछां गुजर ए, गिण गिण ने तू गायां संभाळ लाछां गुजर ए, रामती गायों में घालो बाछड़ा, रामती गायों में घालो बाछड़ा। गुजरी आय गायां देख तेजाजी ने केवण लागी, जीजाजी, अधूरो काम करियो है, गायां तो म्हारी सगळी आगी, पर लारे काणियो केरड़ो। तेजाजी केवण लागा, कियो हळोती है हळ जोतती। अरे वाह जीजाजी, का तो करती सूरज जी रो सांड और का करती शिव जी रो नांदियो। सूरवीर ने रीस आई, भेळे पाछा घोड़ी माथे चढ़िया, ताल छापर रे मैदान में जावती तलवारों रंग झड़ लागो और मैणा 150 मारिया, पर केसरियो जामो लोहू लुहान हो गयो। फिर भी टोगड़िये ने छुड़ाय लाय लाछां गुजरी ने केवण लागा, ए ले थारो टोगड़ो संभाळ लाछां गुजर ए, ए ले थारो टोगड़ो संभाळ लाछां गुजर ए, सारां रो टिकायत मैं तो लावियो, सारां रो टिकायत मैं तो लावियो। गुजरी केवण लागी, पेमल ताई भलाई पधारिया जीजा म्हारा ओ, गायां बिन बिलखी में रेवती गुजरी। तेजोजी कह्यो, थारो बदलो पूरो हो गयो, अब उण नाग रो बदलो चुकावणो है। नाग रो बदलो जीजा? हाँ, नाग रो बदलो। गुजरी केवण लागी, मत जाओ, मत जाओ, पेमल थारी बाट जोवे है। तेजोजी कह्यो, अब वा बाट जोवती ही रेला। नागण, जगा थारे पति ने, मैं तेजो आ गयो हूँ। नागण बोली, भाई रे, पाछो जा परो। इत्ते में नाग जाग गयो और केवण लागो, तेजा, धन है थने, धन थारे मात पिता ने, मैं मारो बैर भर पायो, जा, पाछो जा परो। इण पर तेजो जी कह्यो, मैं पाछो नी जाऊंला, मैं मारा बचन पूरा किया है, थे थारा बचन पूरा करो। इण माथे नाग केवण लागो। कठे थारे डंक भरूं मैं कंवर तेजा रे, कठे तो घालूं मैं म्हारो बैठणो। जीबड़ल्या तो डंक भरो नी बासंग राजा ओ, लीलण के खाने पे घालो बैठणो। इण माथे नाग केवण लागो, तेजा, थारे जगे जगे लोई टपके है, कंवारी जगह बिना काळो नहीं डसिया करे है। तेजा जी कह्यो, नागराज, मारी हाथ री हथेलियां और जीभ कंवारी है, जठे कोई खून रो दाग नहीं है। ले मने डस ले। नाग केवण लागो, धन है तेजा थने, धन थारी उण धरती ने जठे जन्म, धन है वो माँ जिण थने दूध पायो, बैरी और जैरी रो आदर थू कियो। आ म्हारी अमर आशीष है के तू थारे कुल रो कुल देवता होवेला, केड़ो ही पवन लागोड़ो होवेला, थारे नाम री तांती बांधते ही जहर उतर जावेला और वो मरेला कोनी। कलयुग में तू पूजीला और थारी पूजा होवेला। इतो केवण रे बाद तेजाजी कह्यो, नागराज, लो जमीन में भालो गाडूं हूं, भाले सूं लपटीज ऊपर चढ़ने आओ और मैं जीभ निकालूं हूं, थे मने जीभ रे माथे डस लो। रोवती लीलण ने तेजोजी केवण लागा, लीलण, रो मत, तू म्हारो बहुत साथ दियो है। आखिरी काम एक और कर दीजे, गांव जाय म्हारी माँ ने कह दीजे कि मैं थोड़ी देर रो ज मेहमान हूँ। म्हारी बहन राजल जिकी राखड़ी लियोड़ी बाट देखती वेला, उणने कह दीजे, बाई, बाई, थारा म्हारा बस इत्ता ही लेखा। इतो केवण रे बाद एक रहबारी ने तेजोजी कह्यो, भाई थारो नाम कांई है? उण कह्यो, आसू। चोखो भाई, अबखी बेळा में काम आवे, वो इज घर रो है। आज मैं पीढ़ियों रो बैर चुकाऊं हूँ। म्हारे मरिया बाद म्हारो साफो ले जाय पेमल ने दे दीजे और कह दीजे कि मैं थोड़ी देर रो पावणा हूँ। म्हारी कही सुणी माफ करजे पेमल, हथले में पाप लागणो जिको लाग गयो। तू पवित्र है। नागराज, देरी मत कर, मैं जीभ निकालूं हूँ। ले, तू मने डस ले। नाग पूरे जोश रे साथे फुंकारा मारतो वो आयो और जीभ रे माथे डस लियो। और पेमल आपरी मेड़ी में खड़ी थी, एकदम हृदय में धक्को लागो। हाथों रो चूड़ो तड़ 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 कर टुकड़ा होय पड़ गयो। आंख्यों रो काजल बेवण लागो, माथे रो सिंदूर पूछीज गयो। पेमल बोली, हे राम, म्हारो चूड़ो क्यों टूट गयो? हैं, अब तो सिंदूर भी बेवण लाग गयो। है तो खोटा सुगण है। इत्ते में एक आवाज आई। पेमल, ए बाई पेमल। कुण है? मैं हूँ आसू रबारी, थारे पति रो मामत मोळियो लायो हूँ। ओ तो म्हारा पति रो साफो है। तू कीकर लायो रे भाई? वे नहीं आए? अब वे कदी नहीं आवेला, कदी नहीं आवेला। थारो सूरज डूब गयो। हाय राम! रो मत बेटी, रो मत। मर गयो तो मर जावण दे। माँ! कई धन खोयो थारो, कई धरा दाबी थारी, कई तो भर दीनो म्हारो थारो श्राप लागेला। तू बन री रोजड़ी होयोड़ी फिरेला। नहीं बेटी, नहीं, मने माफ कर दे। दे दे म्हाने सत रो नारेळ, सती हो जासूं। म्हारे तो सायब सूं छेटी मैं पड़ूं। सती सत रो नारेळ ले गांव सुरसरे री ओर चाली और सामी उणने भाभी मिली। बाबूजी री बधजो बेल, बेल सायब म्हारा ओ, भाई ने भोजायां दाड़म दाख ज्यूं। भाभी ने आशीर्वाद दे और सती चाली। गांव रा लोग गुलाल और अबीर उड़ावण लागा। नागरी बम्बी माथे एक टंगिया बाजा बाजण लागा। सती पति रे शरीर ने खोळे में ले मूंडे रे मोय पड़्योड़ी धूल पूंछण लागी और नागराज ने केवण लागी, नाग, बारे आ, क्यों डस लियो थू म्हारे प्रीतम ने? मैं थारे सूं बदलो लूंला। नाग कयो, बेटी, मन्ने डसजे मत और ना मन्ने तू श्राप दीजे। थारी माँ श्राप दियो थो कि नाग खादा, उण बचनों ने मने पूरा करना पड़िया, क्योंकि मैं थारे माँ रा कुल देवता हाँ। पर जा बेटी, सतजुग में तू सती केवाई, कलजुग में तेजे री लागी जामनी। बस विधाता रा ऐ ज लेख है। सती चिता चुणाय मांय बैठी और रोवती लीलण ने केवण लागी, लीलण, तू तो घणी चोखी है, सूरवीर रे हमेशा काम आई, मैं तो अभागण कदी काम नहीं आई। छेलो काम तू म्हारो एक कह दीजे और म्हारी सासू ने पगे लागणो कहीजे और यूं कहीजे। मन में रेगी सुसरे जी री पोळ लीलण म्हारी ए। सायब जी ले जाता निजरां देखती। सती केवण लागी, म्हारे हथेलेवे रो पाप लागो है, कंवारी होती तो पीपळ पूजती। इतो के चिता चुणाय चिता रे मांय बैठी। गांव रा लोग पूछण लागा, सती माता, थारी पूजा किण प्रकार करोला? सती, भायां रे भादवे री नम्मी रो जागण करजो, दसम ने धोकजो धोळिये री देवळी, थारा मनछाया फळ होवेला। इतो केवण ने बाद रे मांय अग्नि सूं अरदास करी। अग्नि अपने आप चिता में प्रज्वलित हुई और सती हरि ओम, हरि ओम, हरि ओम करती सती हो गई। सती रो हंसलो जाय पति भेळो मिलियो और अठीने लीलण नाम री घोड़ी दौड़ती बिलखती गांव खरन्याले आई। भाभी घोड़ी ने देखते चिल्लाय पड़ी, रोई बोली, लीलण, लीलण, खाली पीठ कियां आई है? म्हारे देवर ने कठे छोड़ियो? घोड़ी बोली, देवर थारो वीर गति ने प्राप्त हो गयो गांव सुरसरे, पेमल सती हो गई है। और भाभी छाती कूट माथे री लटियां तोड़ रोवती बोली, अरे देवरिया, मैं डसगी थने, मैं मार दियो थने, ना हूँ कड़वा बोल बोलती और ना तू जावतो म्हारा देवर। बाप रोवतो आयो, बेटा, बेटा, तेजा बुढ़ापो बिगाड़ दियो। अरे कमर भांग दी म्हारी। मावड़की रोवती आई, पूत सपूत रे बन में डेरा दिया क्यों जान। बाई राजल रोवती आय बोली, बीरा, बीरा, मैं तो जाणियो तू भाभी ने लेन आवेला, पर तू तो खाली हाथों ही नी आयो म्हारा बीर। माँ, माँ, मने सत रो नारेळ दे दे, भाई भुजायां भेळी जा मिलूंला। बैन सत रो नारेळ लियो और गांव खरनेला री तलाव री पाळ माथे चिता चुणाय मांय बैठ सती हो गई। लीलण नांव री घोड़ी उठे ज आपरा प्राण तज दिया। आज उण दोयों री स्मृति बणियोड़ी है। बोलो वीर तेजाजी महाराज की जय। म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा, सती पेमल रा अवतार थाने घणी खमा, थारी आरती उतारां थाने घणी खमा। घणी खमा ओ थाने, घणी खमा ओ थाने, घणी खमा। म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा, म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा। पेमल री इत्ती बात सुण भुजाई सात सहेलियों ने साथे ले बाग में आय पिणघट मांडियो। और तेजाजी ने नितनेम करते ने यूं केवण लागी। कुण हो थे? जाट हूँ सा। जाट हो तो बाग में घोड़ी ढालते शर्म कोनी आई? पहला ए तो बताओ, किसो गांव, कांई नाम, कुण के घरां थे पावणा आया हो? सा, नाम तो म्हारो तेजो है, जात म्हारी धोळिया है, गांव म्हारो खरनाळियो है। मैं रायमल जी मूता रे सिगर पावणो आयो हूँ। ए माँ, ए तो नणदोई जी आया है। हमें, हमें। तेजाजी री बात सुण सब शर्मा मर गई, झीणा झीणा सालूड़े रा घूंघटा खेंचण लागी। आ वे कांई आय गया। कुण? पहली मीठो मुंडो करां, पछे बताऊं। एड़ी कांई बात है? ओ ले गुड़ को डलो, कर ले मुंडो मीठो। नणदोई सा आज बागां में उतरिया है। क्यों म्हासूं झूठी मस्करी करे है? परण्यो तो माले नागण देश में। चल म्हारे साथ पणघट माथे, बता दूं थारे सामने। पेमल और भाभी दोई हरखित होय और सीधी घरे आई है। नवा कपड़ा पैर, नखशिख श्रृंगार कर, बेवड़लों रो भार ले, पाणी रे बहाने पति ने निरखणे वास्ते चाली। साथे सात सहेलियों और हो गई और उठीने तेजोजी भी लीलण घोड़ी माथे चढ़ियोड़ा ठुम ठुम घोड़ी ने पग भरावता हुआ पंदेरा हाट बाट बाजार निरखता आवता हा। ओढ़ण चंगो चीर बरसां 20 ने 21 जी, ओढ़ण चंगो चीर बरसां 20 ने 21 जी, काली कांठल री पैरी कांचळी। ओ बेवड़लों रो भार माथे ओढ़ण चंगो चीर जी, बेवड़लों रो भार माथे ओढ़ण चंगो चीर जी। पग सूं ठुकरावे गज बण गागरो, अर पग सूं ठुकरावे गज बण गागरो। अर हाथों ताई चुड़लो सोवे, हाथों में हथफूल जी, बांहां ताई चुड़लो सोवे, हाथों में हथफूल जी। पतलोड़े पुणछों में कांकण डोरड़ा, पतलोड़े पुणछों में कांकण डोरड़ा। तेजाजी सूं एड़ी बातां सुण पेमल लाजां मर गई। हरखती उमावती सहेलियों रो साथ छोड़ और सीधी आपरे घरे आई और तेजोजी महाराज भी घोड़ी माथे चढ़ियोड़ा ज्यों ही सासरे री पोळ में बड़िया तो दुआरी करती सासू यूं बोली। नाक खादा, थारे कूधन ने पाछो घेर म्हारा चूंगतोड़ा बाछड़ा ने चमकाया। तेजाजी ने बड़ी रीस आई। घोड़ी री लगाम पाछी खेंच और केवण लागा, आई ज्यूं ही पाछी घिर जाए लीलण म्हारी, नुगरां री धरती में बासो नहीं करां। पति ने जावतो देख पेमल री आंखियों में आंसूड़ा आया। रोवती बिलखती माँ ने यूं केवण लागी। माँ, तू गजब कियो। आयोड़ो साजन ने दियो ओळबो। याने मना ले माँ, नहीं तो मैं यारे लारे जाती रोली। पेमल, थू ईज मना। रुक जाओ साजन, रुक जाओ नाथ, आछो कोनी लागे। पेमल रे केवण सूं सूरबीर रुक गयो, पर बिना मन रा पावणा घी घालूं के तेल। तेजाजी री कोई साळ संभाळ नी ली। रात रा मेड़ी में 12 बजियां पेमल वां सूं मिलणे गई। दो बात भी पति पत्नी नी कर पाया था के गुजरी रोवती आई। हाय राम, मैं लुट गई, मैं मर गई। कौन है आ आधी रात रा रोवे है? मैं हूँ लाछा गुजरी। क्यों रोवे है? म्हारी गाय ने मेणा चोर ले गया। तो मैं कांई करूं? म्हारी गाया री बाड़ थे चोड़ला। मैं क्यों चढ़ूंला? थारे गांव रो ठाकुर चढ़ेला। तो ढाल तलवार फेंक दे और चूड़ियां पैर लो। चुप रे गुजरी, माँ मरुधरा वीरों री जननी है, इण माथे कोई न कोई वीर होया करे है। मैं थारी गायों री बार चढ़ूंला और थारी गायों ने लाऊंला। इत्तो कह तेजोजी लीलण घोड़ी माथे जीण करी और बार चढ़णी तैयारी करी। पेमल रोवती आय तेजाजी रा पग पकड़ और यूं केवण लागी। ठहरो नाथ, मने एकली छोड़ मत जाओ, मैं भी थारे साथे हालूंला। पेमल, पेमल, इतनी अधीर मत हो, अधीर मत हो, मैं पाछो बेगो ज आऊंला। इतो केवण ने बाद वीर तेजा री घोड़ी चाली और उणने टप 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 री आवाज पेमल रे काळजे में मंडण लागी और टप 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 आंखियों आंसूड़ा पड़ण लागा। पति जावतो दीखणो बंद हुओ। बिचारी मन मार जाय आपरे मेड़ी में बैठ गई और तेजाजी ने गांव सुरसरे री कांकड़ खने जावते दिन उग्यो। भयंकर आग लागोड़ी थी। आग में काले नाग ने बळतो देख भाले री अणी सूं फटकारे सूं बारे निकाळ नाग ने फेंक दियो और नाग रस्तो रोक और केवण लागो, रुक जा तेजा, रुक जा। म्हारी गत मिलती देही रे दाग लगायो। सुण सावत सूरा, हाथ कांई थारे आयो। थारी बची रे लखीणी जान करे क्यों छाला, करे क्यों छाला। गुण करतो रे औगण मान बासंग काला। गुण करतो रे औगण मान बासंग काला। म्हारे लागी रे बदन में झाल कही नहीं जाई। तू कियो गजब अन्याय के जान बचाई। नागराज तेजाजी ने केवण लागो, तू मने क्यों बचा लियो? तू म्हारे सूं बदलो बांध लियो है, मैं थने डसूंला। तेजो जी केवण लागा, नागराज, अगर बदलो हीज बांधियो है तो गुजरी री गायां घेर मने पाछो आवण दे और थू मने डस लीजे, बचन रो बंधियोड़ो पाछो आऊंला, थारी अमर आशीष दे दे। नागराज अमर आशीष देने कयो, जा, झगड़े में थारी जीत है। और तेजो जी घोड़ी माथे चढ़ दौड़ता भागता पुष्कर राज री घाटियों में जावते ही मैणों चोरटों ने ललकारिया, तलवारों रंग झड़ लागो, तीर चलण लागा, खटाखट माथा कट पड़ण लागा। मैणा चिल्लावे है, रोवे है, भागे है। थोड़ी ही देर में वीर तेजो जी पूर्ण विजय प्राप्त कर ली और एक खोड़िए मैणे ने पकड़ियो। मैणो कह रे, तेजा मार मत, मैं थारो मामो लागू हूँ। तेजो जी कयो, कद रो? भाई, पुष्कर की पैड़िया में थारी माँ राम प्यारी ने चूंदड़ी उड़ाई जद को, आधी गाय दे जा, आधी ले जा, थारा मामा रो मान राख ले। तेजो जी कयो, मामा, मैं काची माटी रो बणियोड़ो कोनी हूँ, मैं कोई तरह री सौदेबाजी करने तैयार नहीं हूँ। गायों सारी ला, नहीं तो दूसरी टांग भांग दूंला। मैणो भाग गयो, पर जावतो जावतो एक टोगड़ियो ले गयो। तेजो जी महाराज आय गुजरी ने केवण लागा, अरे गिण गिण ने तू गायां संभाल लाछा गुजर ए, गिण गिण ने तू गायां संभाल लाछा गुजर ए, रामती गायों में घालो बाछड़ा, रामती गायों में घालो बाछड़ा। गुजरी आय गायां देख तेजाजी ने केवण लागी, जीजाजी, अधूरो काम करियो है, गायां तो म्हारी सगळी आगी, पर लारे काणियो केरड़ो। तेजाजी केवण लागा, कियो हळोती है हळ जोतती। अरे वाह जीजाजी, का तो करती सूरज जी रो सांड और का करती शिव जी रो नांदियो। सूरवीर ने रीस आई, भळे पाछा घोड़ी माथे चढ़िया, ताल छापर रे मैदान में जावती तलवारों रंग झड़ लागो और मैणा 150 मारिया, पर केसरियो जामो लोहू लुहान हो गयो। फिर भी टोगड़िए ने छुड़ाय लाय, लाछा गुजरी ने केवण लागा, ए ले थारो टोगड़ो संभाल लाछा गुजर ए, ए ले थारो टोगड़ो संभाल लाछा गुजर ए, सारां रो टिकायत मैं तो लावियो, सारां रो टिकायत मैं तो लावियो। गुजरी केवण लागी, पेमल ताई भलाई पधारिया जीजा म्हारा ओ, गायां बिन बिलखी में रेवती गुजरी। तेजो जी कयो, थारो बदलो पूरो हो गयो, अब उण नाग रो बदलो चुकावणो है। नाग रो बदलो जीजा? हाँ, नाग रो बदलो। गुजरी केवण लागी, मत जाओ, मत जाओ, पेमल थारी बाट जोवे है। तेजो जी कयो, अब वा बाट जोवती ही रेला। नागण, जगा थारे पति ने, मैं तेजो आ गयो हूँ। नागण बोली, भाई रे, पाछो जा परो। इत्ते में नाग जाग गयो और केवण लागो, तेजा धन्य थने, धन थारे मात पिता ने, मैं म्हारो बैर भर पायो, जा, पाछो जा परो। इण पर तेजो जी कयो, मैं पाछो नी जाऊंला, मैं म्हारा बचन पूरा किया है, थे थारा बचन पूरा करो। इण माथे नाग केवण लागो, कठे थारे डंक भरूं मैं कंवर तेजा रे, कठे तो घालूं मैं म्हारो बैठणो। जीबड़ल्या तो डंक भरो नी बासंग राजा ओ, लीलण के खाने पे घालो बैठणो। इण माथे नाग केवण लागो, तेजा, थारे जगे जगे लोई टपके है, कंवारी जगह बिना काळो नी डसिया करे है। तेजा जी कयो, नागराज, म्हारी हाथ री हथेलियां और जीभ कंवारी है, जठे कोई खून रो दाग नहीं है। ले मने डस ले। नाग केवण लागो, धन है तेजा थने, धन थारी उण धरती ने जठे जन्म, धन है वो माँ जिण थने दूध पायो, बैरी और जैरी रो आदर थू कियो। आ म्हारी अमर आशीष है के तू थारे कुल रो कुल देवता होवेला, केड़ो ही पवन लागोड़ो होवेला, थारे नांव री तांती बांधते ही जैर उतर जावेला, और वो मरेला कोनी। कलयुग में तू पूजीला और थारी पूजा होवेला। इतो केवण रे बाद तेजाजी कयो, नागराज, लो जमीन में भालो गाडूं हूँ, भाले सूं लपटीज ऊपर चढ़ने आओ और मैं जीभ निकालूं हूँ, थे मने जीभ रे माथे डस लो। रोवती लीलण ने तेजोजी केवण लागा, लीलण, रो मत, तू म्हारो बहुत साथ दियो है। आखिरी काम एक और कर दीजे, गांव जाय म्हारी माँ ने कह दीजे कि मैं थोड़ी देर रो ईज मेहमान हूँ। म्हारी बहन राजल जिकी राखड़ी लियोड़ी बाट देखती वेला, उणने कह दीजे, बाई, बाई, थारा म्हारा बस इत्ता ईज लेखा। इतो केवण रे बाद एक रहबारी ने तेजोजी कह्यो, भाई थारो नांव कांई है? उण कह्यो, आसू। चोखो भाई, अबखी बेळा में काम आवे, वो ईज घर रो है। आज मैं पीढ़ियों रो बैर चुकाऊं हूँ। म्हारे मरिया बाद म्हारो साफो ले जाय पेमल ने दे दीजे और कह दीजे कि मैं थोड़ी देर रो पावणा हूँ। म्हारी कही सुणी माफ करजे पेमल, हथले में पाप लागणो जिको लाग गयो। तू पवित्र है। नागराज, देरी मत कर, मैं जीभ निकालूं हूँ। ले, तू मने डस ले। नाग पूरे जोश रे साथे फुंकारा मारतो वो आयो और जीभ रे माथे डस लियो। और पेमल आपरी मेड़ी में खड़ी थी, एकदम हृदय में धक्को लागो। हाथों रो चूड़ो तड़ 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 कर टुकड़ा होय पड़ गयो। आंखों रो काजल बेवण लागो, माथे रो सिंदूर पूछीज गयो। पेमल बोली, हे राम, म्हारो चूड़ो क्यों टूट गयो? हैं, अब तो सिंदूर भी बेवण लाग गयो। ऐ तो खोटा सुगण है। इतने में एक आवाज आई, पेमल, ए बाई पेमल। कुण है? मैं हूँ आसू रबारी, थारे पति रो मामत मोळियो लायो हूँ। ओ तो म्हारो पति रो साफो है। तू कीकर लायो रे भाई? वे नहीं आए? अब वे कदी नहीं आवेला, कदी नहीं आवेला। थारो सूरज डूब गयो। हाय राम। रो मत बेटी, रो मत। मर गयो तो मर जावण दे। माँ! कई धन खोयो थारो, कई धरा दाबी थारी, कई तो भर दीनो म्हारो मायरो। काई दोवड़ दायज दीनो, काई झोट्या दीनी माँ, काई तो हकाया म्हाने तोड़िया। माँ, थाने म्हारो श्राप लागेला। तू बन री रोजड़ी होयोड़ी फिरेला। नहीं बेटी, नहीं, मने माफ कर दे। दे दे म्हाने सत रो नारेळ, सती हो जासूं। म्हारे तो सायब सूं छेटी मैं पड़ूं। सती सत रो नारेळ ले गांव सुरसरे री ओर चाली और सामी उणने भाभी मिली। बाबूजी री बधजो बेल, बेल सायब म्हारा ओ, भाई ने भोजाया दाड़म दाखजो। भाभी ने आशीर्वाद दे और सती चाली। गांव रा लोग गुलाल और अबीर उड़ावण लागा। नाग री बम्बी माथे एक टंगिया बाजा बाजण लागा। सती पति रे शरीर ने खोळे में ले मूंडे रे मोय पड़ियोड़ी धूल पूंछण लागी और नागराज ने केवण लागी, नाग, बारे आ, क्यों डस लियो थू मारे प्रीतम ने? मैं थारे सूं बदलो लूंला। नाग कयो, बेटी, मन्ने डसजे मत और ना मन्ने तू श्राप दीजे। थारी माँ श्राप दियो थो कि नाग खादा, उण बचनों ने मने पूरा करना पड़िया, क्योंकि मैं थारे माँ रा कुल देवता हाँ। पर जा बेटी, सतजुग में तू सती केवाई, कलजुग में तेजे री लागी जामनी। बस विधाता रा ऐज लेख है। सती चिता चुणाय माय बैठी और रोवती लीलण ने केवण लागी, लीलण, तू तो घणी चोखी है, सूरवीर रे हमेशा काम आई, मैं तो अभागण कदी काम नी आई। छेलो काम तू मारो एक कह दीजे और मारी सासू ने पगे लागणो कहीजे और यूं कहीजे। मन में रहेगी सुसरे जी री पोड़ लीलण म्हारी। साहेब जी ले जाता निजरां देखती। सती केवण लागी, मारे हथेले वेरो पाप लागो है। कंवारी होती तो पीपल पूजती। इतो के चिता चुणाय चिता रे मांय बैठी। गांव रा लोग पूछण लागा, सती माता, थारी पूजा किण प्रकार करोला? सती, भायां रे भादवे री नम्मी रो जागण करजो, दसम ने धोकजो धोळिये री देवळी, थारा मनछाया फळ वेला। इतो केवण ने बाद रे मांय अग्नि सूं अरदास करी। अग्नि अपने आप चिता में प्रज्वलित हुई और सती हरि ओम, हरि ओम, हरि ओम करती सती हो गई। सती रो हंसलो जाय पति भेळो मिलियो और अठीने लीलण नाम री घोड़ी दौड़ती बिलखती गांव खरन्याले आई। भाभी घोड़ी ने देखते चिल्लाय पड़ी, रोई बोली, लीलण, लीलण, खाली पीठ कियां आई है? मारे देवर ने कठे छोड़ियो? घोड़ी बोली, देवर थारो वीर गति ने प्राप्त हो गयो गांव सुरसरे, पेमल सती हो गई है। और भाभी छाती कूट माथे री लटियां तोड़ रोवती बोली, अरे देवरिया, मैं डसगी थने, मैं मार दियो थने, ना हूँ कड़वा बोल बोलती और ना तू जावतो म्हारा देवर। बाप रोवतो आयो, बेटा, बेटा, तेजा बुढ़ापो बिगाड़ दियो। अरे कमर भांग दी म्हारी। मावड़ की रोवती आई, पूत सपूत रे बन में डेरा दिया क्यों जान। बाई राजल रोवती आय बोली, बीरा, बीरा, मैं तो जाणियो तू भाभी ने लेन आवेला, पर तू तो खाली हाथों ही नी आयो म्हारा बीर। माँ, माँ, मने सत रो नारेळ दे दे, भाई भुजायां भेळी जा मिलूंला। बैन सत रो नारेळ लियो और गांव खरनेला री तलाव री पाळ माथे चिता चुणाय मांय बैठ सती हो गई। लीलण नाम री घोड़ी उठेज आपरा प्राण तज दिया। आज उण दोयों री स्मृति बणियोड़ी है। बोलो वीर तेजाजी महाराज की जय। म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा, सती पेमल रा अवतार थाने घणी खमा, थारी आरती उतारां थाने घणी खमा। घणी खमा ओ थाने, घणी खमा ओ थाने, घणी खमा। म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा, म्हारा वीर तेजाजी ओ थाने घणी खमा। जात पात के भेद से बंदे, हुआ है कौन महान। और दुख के दोनों साथी, सुख और दुख के दोनों साथी, दोनों का एक ही धाम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम। एक मंदिर में, एक मस्जिद में पागल मन भरमाए। पागल मन भरमाए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। एक का पंडित, एक का मौला, अलग अलग कहलाए। अलग अलग कहलाए। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। एक ही घट में बसे हैं दोनों, एक ही घट में बसे हैं दोनों, भज ले सुबह और शाम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम। एक मथुरा वृंदावन, दूजा मक्का और मदीना। मक्का और मदीना। अलग अलग कहलाए पर दोनों की एक गरिमा। दोनों की एक गरिमा। भेदभाव को छोड़ दे प्यारे, भेदभाव को छोड़ दे प्यारे, इसी में है आराम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम। गुरुद्वारे में गुरु ग्रंथ और गिरजाघर में ईसाई। गिरजाघर में ईसाई। सबको एक जगह कर ले तो सबसे बड़ी भलाई। सबसे बड़ी भलाई। एक देश और एक जाति है। एक देश और एक जाति है, हिंदुस्तानी नाम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम। अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या राम, अल्लाह कहो या अल्लाह कहो या राम। अल्लाह कहो या राम, महीना में अंदर सांकड़ो गाजे, सावण का महीना में अंदर सांकड़ो गाजे। कनंद कनंद लाल रा अलगोजा मोती डूंगरी बाजे, नंद लाल रा अलगोजा मोती डूंगरी बाजे। सांगानेर को सांगो बाबो, जयपुर को हनुमान। सांगानेर को सांगो बाबो, जयपुर को हनुमान। अरे आमेर की शिला देवी लायो राजा मान। नंद कनंद लाल रा अलगोजा मोती डूंगरी बाजे। सखियां के संग रास रचावे कानू आगे आगे। सखियां के संग रास रचावे कानू आगे आगे। अरे राधा सुण सुण होगी बावरी, मुरली की धुन बाजे। नंद कनंद लाल रा अलगोजा मोती डूंगरी बाजे। भर जोबन में चाली गुजरी मारग अकड़ी अकड़ी। भर जोबन में चाली गुजरी मारग अकड़ी अकड़ी। अरे मार ककड़ी मटकी फोड़ी, चार कलाई पकड़ी। नंद कनंद लाल रा अलगोजा मोती डूंगरी बाजे। वृंदावन का कानूड़ा तू सुणजे दीन दयाल। वृंदावन का कानूड़ा तू सुणजे दीन दयाल। अलगोजा की तान सूं म्हारा भरजे दोनूं गाल। नंद कनंद लाल रा अलगोजा मोती डूंगरी बाजे। कनंद लाल रा अलगोजा मोती डूंगरी बाजे।